सुप्रीम कोर्ट पारा आम शहर जो मिलिट्री ट्रायल कलदम करार दियण वो फ़ैसलो बचाव वाली वजारत सुप्रीम कोर्ट के फ़ैसले खिलाफ़ इंट्रा कोर्ट अपील दाखिल कराई छी सुप्रीम कोर्ट तेवी अक्टूबर वाले फ़ैसले के कलदम करार ॾेई छॾियो आहे आर्मी एक्ट जी क़लदम करार ॾिनल सेक्शन उणहठि चारि बहाल कयो वञे इस्तिदा में इहो ॼाणाए वियो आहे ब्रेकिंग न्यूज़ अवां असां शेयर करे विया आहियूं सुप्रीम कोर्ट पारां आम جو जो मिलिट्री ट्रायल क़दम करार ॾियण वारो फ़ैसिलो बचाव वज़ारत सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ु इंट्राकोर्ट अपील दाख़िल कराए छॾी सुप्रीम कोर्ट टेवीह अक्टूबर वारे फ़ैसिले खे कलदम करार ॾिए आर्मी एक्ट जी क़लदम करार ॾिनल सेक्शन उणहठि चारि बहाल कयो